जोई पंहिंजी सॼी जेल थाणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। जोई पंहिंजी सॼी जेल थाणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। नेण अमणे नदियुनि जा निमाणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। जंगिया जंग में ईअं थींदो ता, जंगिया जंग में ईअं थींदो ता। दर दरियूं घर घिटियूं रत हाणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। छा कंदियूं छावणियूं, छा कंदियूं छावणियूं ॾाढे ॾावणियूं, छा कंदियूं छावणियूं ॾाढे ॾावणियूं। ओ बिलावल जा पुट घाट घाणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। धीउ हुजाज जी, धीउ हुजाज जी भेण अरगुन जी, धीउ हुजाज जी भेण अरगुन जी। मां पंजाब जी मुंहिंजा राणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। हाणे सरकशो थी का हुडी ॾे कुड़ी, हाणे सरकशो थी का हुडी ॾे ॾिसी दुश्मननि सां वॾ घराणा ॾिसी तूं न मायूस थी, तूं न मायूस थी। मुंहिंजी नसीब धरती जा वारसो अॼु ही जेकी तहफ़ुज़ सिंध रैली जीएसएल महास जे चेयरमैन साईं रियाज़ चांडियो जी क़यादत में असांजी सिंध जे हर वसीले ते कब्ज़ो, असांजी गैस ते कब्ज़ो, असांजे कोयले ते कब्ज़ो, असांजे पेट्रोल ते कब्ज़ो। अरे तूं भले ई असांजे पैदाइश ते तो हिन सिंध जे नेमतुनि ते तो त पोइ धारा तूं असां सां वेसा। अरे यार सिंध का बकरी जो गोश्त थोड़ी आ, सिंध बकरी जो गोश्त ना है जो तूं विरहाए खाईंदे। सिंध सिंध जी मां, सिंध सिंधी क़ौम जी दिल आ, सिंध सिंधी क़ौम जी गैरत आ। हिनखे कोई बि ॿिनि टुकड़नि में अलॻि नथो करे सघे। सिंध ते कॾहिं सिंध ते डैम ठाहिण जो राज थो कयो वञे, रुगट थो कयो वञे। कॾहिं सिंध खे ॿिनि टुकड़नि में विरहाइण जी जख थी हई वञे, कॾहिं सिंधियुनि खे खंभे गुम करण जी जख थी खाई वञे। अॼु बि केतिरा ई हिन प्रेस क्लब ते मुंहिंजूं अमड़ियूं, मुंहिंजूं भेनरूं, मुंहिंजा भाइर, हुननि जा वर, अलाए केतिरनि जा वर भाइर पुट खणी विया आहिनि। इहे असां घुर था कयूं त असांजा खंभे गुम थियल पंहिंजा साथी वापसि कया वञनि। ॿी सूरत में ही ॾिसो था, ही सिंध जो एहतजाज, ही सिंध जी माण्हू, ही सिंध जा क़ौम, इहे तव्हांखे न छॾींदा। मुंहिंजा साथियो, मूंखे राति ख़बर पई आहे त सिंध जे केतिरनि ई वसंतनि खे ड्राहे मिसमार थो कयो वञे।